राम राम राम। एक शनि रे बारे में थाने एक बात हुणाऊं, ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब भी करजो। किने भी शनि री दिशा मोळी हुवे नी, थाने एक उपाय बताऊं। कोई काम करणो चाहो तो काम सिद्ध हुवे कोनी, इनो कोई कारण है, कीकर कोई उपाय करणो जोईजे। के शनि हुकर रे आथण 1 किलो उड़द री दाल लाणी, लान बढ़िया पीह परी उणा पकोड़ा बणा देणा। पकोड़ा बणा परा ढक देन शाम रा राख देणा। सुबह उठते ही सूरज उगे हूं पहला ना तो बोलणो ना किने कोई बतलावणो। यूं कन घरूं निकलणो। ज्यों ही घरूं निकलो, कोई हमें कुत्तो आवे रो नी, दो रंग रो कुत्तो, दो रंग रो हो या कालो कुत्तो हो, उण कुत्ते ने पकोड़ा जिमा देणा। जिमा परा पासल नी फोड़नी, न तो पासल फोड़नी, न पासल आवते ही न किणूं बोलणो। यूं कन पासो आ बोलणो नी। पकोड़ा कुत्तो खा जावे तो होचलो थोरो काम सिद्ध हो जावे। थे काम करणो चाहो तो 7 दिनों रे मोमो ठा पड़ जाई भाई, थोरी शनि री दिशा मोळी है, सही है, तो थोरो काम कोई सिद्ध होई तो ठा पड़ जाई। आ शनि री दिशा मोळी हुवे नी, काले कुत्ते ने उड़द रा पकोड़ा खणाए हूं, ओ काम सिद्ध होया करे। हे भगवान महाराज बाप जी, ओ शनि मोळो है नी, इनो एक उपाय बताऊं।